हाँ जी दोस्तों, वीडियो देखियो भी लोग किवें मौत नूं मखौलां करते हैं। किड्डा वड्डा रिस्क जिहड़ा इन्हां ने लिया ट्रैक्टर ट्राली वालियां ने। देखो पानी के वहाव दे विच पानी दा पद्धर दा कोई पता नहीं, कित्थे टोआ कित्थे सड़क है कित्थे की है। देखो किवें किड्डा रिस्क लिया ते देखो ये की भाना इन्हां दे नाल हुण वरतना। वीडियो सारे देखियो एंड तक। देखो किवें मौत ना, देखो ट्रैक्टर देखो किस पासे नूं चला गया, सारा देखो धस गया अंदर। मौत नूं मखौल मौत दे नाल कलोलां जिहड़ियां करनियां तो यहो जे पानी के बहाव में कदे भी यहो जिहा रिस्क जिहड़ा कदे भी जिंदगी दे विच नहीं लैना चाहिए। तो वीडियो शेयर करियो, कमेंट करियो, अपने विचार